आगे हे गोरी किसानी के दिन, फोकट के करथस नखरा। तैं धर ले झउहा, मैं धरहूँ नांगर, खेत डहर जाबो दुनों संघरा। जिनगी के डोर वो बंधही एक साथ मा। जिनगी के डोर वो बंधही एक साथ मा, कइसे रहूं तोर ले दुरिहा के। हाँ, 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 दे न भौजी, प्लीज, तोला चोकोबार खवाहूँ। ए हेमलाल, ओए। अइसने नहीं हाँसे। त? अगर मोर तनख्वाह, अगर पहली तनख्वाह ही ना, मैं वो पैसा के एकर बर स्कूटी लूहूँ, स्कूटी। ए दे, पहली तनख्वाह मिलही तेकर तहां तोर बर ना स्कूटी मिलही, चढ़बे। मैं नहीं चढ़। एक काम कर। कइसे? ये स्कूटी में नहीं चढ़े। का चढ़ही रे? एक काम करबे। कइसे? एकर बर छोटा हाथी ले तो। छोटा हाथी में हाँस दिस रे। त जी। त ये बता, ओए। मैं छोटा हाथी ले बर ले दूं, लेकिन छोटा हाथी में काय करहूँ रे तुमन रे? अबड़ काम। कइसे? वाह, ओकर काम ला नहीं जानत जी। नहीं जानंव भैया मैं। एती आ त। गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल, गाड़ी वाला आया घर से कचरा निकाल। बस, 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 मैं समझ गया हूँ भाई, मैं जात हूँ सरकारी नौकरी में। हाँ। तहु मन हमर भारत सरकार एक ठन स्वच्छ अभियान खोले हे, हाँ। जेला कथे स्वच्छ भारत एक कदम स्वच्छता की ओर। और तुमन ये में काम करो, हाँ। अब मैं अपन काम करूँ। त जी। है ना? हाँ। लेकिन ये बता रे, ओए। ये दोनों झन कोन हे? ये मन ला त हंस वही के 500-500 किराया दे के लाने हों जी। या। हाँ, आघू मुचुर मुचुर नाचहूँ तहन हमर भौजी हाँसही कि कहाँ के गिद्दी में से गिद्दी। लिट लिट इसने लिडिंग लिडिंग कूदही त कहीं हाँसही यार। त इकर मन से त नी हाँसिस हे। नहीं हाँसिस भैया, पैसा कैंसिल। त ए मन ला भेज। हाँ, चलो तुमन, हाँ। हाँ, त कइसे ओतकेच बार? हाँ, सुनत हस गंगा? त नहीं। अब तो जा सकथो ना? हाँ जी, जल्दी आबे ना। ये बाई हाँस दे न वो, फूल सही मुझपे मुस्का के। रानी हाँस दे न वो, फूल सही मुझपे मुस्का के। काबर रिसाथस वो थोर थोर बात मा। काबर रिसाथस वो थोर थोर बात मा, घुघुआ कस मुँह ला फुला के। हेमलाल, ओए। अब तो ये मान गिस। अब मान गे भैया। ठीक है। हाँ। अब मैं जात हूँ रायपुर भाई। हाँ, ते रायपुर जा। लेकिन सुनत हस हेमलाल। ओए। अरे बाबूजी अतेक बड़ घर के जिम्मेदारी ला मोला सौंप के चल दे हे। सौंप के चल दिस हे। हाँ यार। हाँ। लेकिन ये घर के जिम्मेदारी ला करों तो करों कइसे? मोला दे दे न यार। अरे पगला, ते नहीं संभाल सकस। काबर ये घर ला संभाले बर पढ़े लिखे के जरूरत पड़थे। अरे, बड़ अब ते तो पढ़े लिखे नहीं हस भाई। हाँ, ए पापा। काय गा? ए दे काय कहत हे। बाबूजी। हाँ बेटा। जेन बात ला मैं डरात रहे हूँ, वो बात आज फाइनल हो गिस बाबूजी। हो गे। गंगा भी बोल दिसे कि ठीक है जी, ते जा अइसे करके। बढ़िया बात है बेटा। लेकिन बाबूजी, हाँ? अतेक बड़े घर के जिम्मेदारी ला ते मोर ऊपर सौंप दे हस, ये घर के जिम्मेदारी ला मैं कोन ला दों बाबूजी? देख बेटा, ए झंझट ला मैं लटपट छूटिस हे रे, मैं ओ झमेला म अउ नी परों बेटा, तेकर ले बहूच ला दे दे गा। ठीक कहत हस बाबूजी, येला महूँ सोचत रहे हूँ, काबर घर चलाए बर कम से कम पढ़े लिखे के जरूरत पड़थे बाबूजी। हाँ। हमर घर में पढ़े लिखे हमर गंगा हर हे, हाँ। ते घर के जिम्मेदारी ला गंगा ल दे देथन बाबूजी। ठीक है बेटा। गंगा। हाँ जी। अरे पगली, ते हा ये घर के जिम्मेदारी ला बाबूजी मोर ऊपर सौंप दे हे। अउ आज मैं 15 दिन के लिए रायपुर जात हूँ गंगा। तो गंगा, ये घर के जिम्मेदारी ला मैं तोला सौंप के जात हूँ। अउ रही सवाल मोर माँ बाबूजी के, अरे मोर माँ बाबूजी के भी जतना भी इकर मन के कमी हे, ये सब ल ते पूरा करबे। अउ मोर माँ बाबूजी के जिम्मेदारी सबसे ज्यादा मैं तोला सौंप के जात हूँ गंगा। मोर घर में कहीं भी चीज के तकलीफ नहीं होना चाहिए। अउ रही सवाल मोर माँ बाबूजी मन ला कभू खेत मत भेजबे गंगा। हाँ जी, नहीं भेजेंव। ठीक है? हाँ। ले ठीक है ता, मैं जात हूँ गंगा। हाँ। बाबूजी, मैं जात हूँ बाबूजी। ठीक है बेटा, खुशी रह गा, भगवान बने राखे बेटा। पाँव परत हँव जी। खुश रहो गंगा। Bye. I miss you. I miss you too. Bye भैया। बाय भाई। टाटा। टाटा। Miss you. Miss you. I love you. चुप! ए, हेमलाल। ओए। देख बेटा, अब राजा तो ओहा रायपुर चल दिस, ते खेत डहर ला देख के आ जाते रे। मैं खेत डहर जाऊँ? हाँ बेटा। धान पान ला देख के आहूँ? हाँ हो। हाँ, दवाई ववाई लागही त बताहूँ। हाँ। हाँ, हाँ। ए गंगा। हाँ बाबूजी। बेटी, तो तोर माँ बाबू मोर जगह फोन करे रहिस बेटी। हाँ बाबूजी। कथे, "ए समधी महाराज, मोर बेटी दमांद ला 1 घंटा बर भेज दे," कथे बेटी। त मैं केहेंव, "देख समधी महाराज, मोर बेटा ह तो रायपुर गे हे, अउ मैं बहू ला एक्के झन में हा नी भेजे सकूं भई। तुमन ह दोनों कोई देख के एक बार आ जा, अउ देख के चल दुहू," केहेंव बेटी। तो उकर मन बर भी खाना वाना बना ले रबे, ओमन आत होही बेटी, ठीक हे? हाँ बाबूजी। मैं बस्ती डहर घूम के आत हूँ, हैं? हाँ। आई, देख तो दई। हाय, हमर घर के कहाँ किंजरत हे वो गौकिन। अबे समधी भड़वा हा, मोर बेटी लेगिस हे अउ एकदम चियाँ का चिबक दे हे गौकिन। हाय। अये गंगा बाबू। काय बिजली? आई, काय काय कि कथस ते हा? हाय, तोला एको कन संसो हे कि नहीं हे? काय संसो वो? आई, बेटी ल देखत हस, समधी हा लेगिस हे, एको दिन भेजत नहीं हे। चल देखे जाबो आज। सुनत ह बिजली? काय? मन मोरो हे, लेकिन आज ना रामायण के बुकिंग हे, आज नहीं जान, काली जाबो। हाँ, हाँ, तो रामायण ला टार ओ डहर। जाना हे कि नहीं जाना हे, बता। अरे पगली, कोई डहन के आर्डर ले रबे, मजाक नहीं होय। हाँ, हाँ, मजाक नहीं होत का हे? तोला रामायण ह बने, अब बेटी के मया नहीं हे तोला। अच्छा चल ठीक हे भाई, चल, चल जा। हाँ ले चल त। सुनत ह बिजली? हाँ चल ना। ते इसने रेंगते रबे त कइसे बनही? आई, त कति करे बताबे त? ए दे आ देखत ह? आई आगे? हाँ। इही हरे वो? एक के कनऊ तहन तहां जाए रहते। आई, ए दई कइसे? इच भर ला ढारे हे समधी हा, ओ भड़वा ए दे डहर ला हल्ला करे, यहू हल्ला करे। ये बिजली। हाँ? आई सब डहर ला नहीं ढारतिस या? अरे। काय? हमन हा, हमर घर में नहीं हन, बाहर गांव में आए हन। आई त कोन सुनही गोठियाथा त? कोन सुनही? दीवाल के भी कान होथे। आई, ले दई त चिल्ला। मैं आवाज मारत हों, ते साइड में रहे रहा। हाँ। का समधी महाराज हो का जी? आई, ये तो मोर बाबू कस लागथे। समधी महाराज, ये बिजली। काय? देख तो गंगा होही तो समधी महाराज नहीं, ये कस लागत हे। आई, गंगा? ये तो मोर माँ कस आवाज आ लागत हे भाई, देख, देखो। अरे बाबूजी ते? हाँ। का करत बाबूजी? खुश रह बेटी, खुश रह। गंगा हस? हाँ बाबूजी। बने बने रथो? हाँ। एक काम कर, एक लोटा पानी धर, तोर माँ बाहर में खड़े हे। हाँ बाबूजी। का बने रबे रे गंगा? हैं? एकदम बने हों कहत हस ते, है ना? आज तोर घर ला सत्यानाश नी कर दूं त मोरो नाम बिजली नहीं हो, हाँ। कतेक पानते हैं एकदम बने हों, बने हों कि कहत हस ना? तोर घर ला तहस नहस नी कर दूं ना, तो मोरो नाम बिजली नहीं हो, गौकी। माँ, ये दो पानी। पाँव परत हँव माँ। मोला तेकर सक्कल ला देखे गा। काय करबे? देखेच के मन नी लागे गौकी। ये बिजली। काय? अरे, समधी महाराज ह तो नहीं हे। हाँ। त तुमन गंगा संग में बातचीत करो। हाँ। इहाँ हमर पेटी मास्टर रथे, मैं आत हों एकन। हाँ, ले जल्दी आबे त। चल ठीक हे। ए गंगा। हाँ माँ। ए कइसे हे तुँहर घर ह? सुन्ना सुन्ना लागथे दई। कइसे नहीं लागही माँ? हमर ससुर ह तो बस्ती डहर गे हे। ए बस्ती डहर गे हे? हाँ। अई सुन ना गंगा। हाँ? अई अउ तोर ससुर ह गोबर फेंकइया लगइस हे या? नहीं माँ। नी लगाए हे? नहीं। अउ खाना पकइया? नहीं माँ, मीच पकात हों। अई तिहीच पकात हस या? हाँ। अउ गोदरेज के चाबी ला तोला दे हे का या? नी दे हे माँ। अई नी दे हे? नहीं। देखे, ये समधी भड़वा हा मारो ठग के मांगिस हे मोर बेटी ला। हैं? वहा गोबर नहीं फेंकवां, नहीं रंधवां, अइसे कहिके। आ ले ले त तोर बुता ल बनाहूं। अउ कहाँ गे तोर ससुर हा? वो बस्ती डहर गे हे माँ। हाँ ले, हमर माँ हे कि बताबे हैं? हाँ। चल गा, हमर घर हमर समधी मन अवइया हे, मैं बस्ती डहर घूमत हों। ए गंगा। हाँ बाबूजी। तोर माँ बाबू मन आइस बेटी? हाँ, आ गे हे। आ गे हे? हाँ। तोर बाबू हा वो? ओ हा तो, ओ बस्ती डहन बोली चल दिस ओ हा। बस्ती डहर गे हे? हाँ, ओकर संगवारी रथे कहीं हे। अच्छा। हाँ। तोर माँ होही, ओला बता दे। हाँ। माँ? आई का या? ओ दे आ गिस हमर ससुरा। आई तोर ससुर आ गे? हाँ। आई त घर डहन नी आतिस दई, का डर परे हे ओला मार? बाबूजी, घर डहन बुला चलो ना। हाँ, हाँ बेटी। आई पाँव परत हों समधी महाराज। खुशी रहो समधी महाराज, भगवान बने राखही गा। आई काय बने राखही दई, हैं? बने राखही, बने राखही कि कहत हो, हैं? अउ हमर बेटी ला गोबर फेंकवात हो अउ रंधवात हो, हैं? इसने करहू, ठग के मांगहू। ए दे समधी महाराज, तुमन ह 1 घंटा नी होय हे आय, अउ काबर तुमन अतका चिल्ला? हाँ, काबर नी चिल्लाबो, हैं? हमर आत्मा दुखत हे मार, हैं? इही ना, ई दार गांव में मीटिंग सकल के ना, तोर नाक में चूना ल बंधवाहूँ ना, हैं? इसने धोखा दे के मांगहू का? देख समधी महाराज, मोर बहू मोर घर में अइसे ना, सबे बूता ल करत हे समधी महाराज, तेकर सेती मैं हा कहीं नी कर सकेंव। हाँ, हाँ, त काबर धोखा दे के मांगे हो, हैं? हैं? तुहर मुंह ला टारो धार तुमन ला बता देथों, हैं? इसन ना, तुहर बूता ल बनाहूँ, हैं? काली मीटिंग सकल होही गांव में, हैं? तुहर सकल उधार टार देव। बड़ा वहा ठग के मंगइया बने। जा तुहर मुख ला टारो दहा। वाह गंगा, आज वो दिन आय हे गंगा। गंगा। हाँ माँ। सुनत हस? हाँ, बता ना माँ। हाँ, तो एक ठा बात बताहूँ। काय बात हे माँ? सुनत हस? हाँ। अई मस्त तुमन ना दमांद सन रहू या दुए झन। हाँ। त तोर सास अउ तोर ससुर ला ना। हाँ माँ। अउ तोर काय कथे देवर हे ना। हाँ माँ। ओला ना ते घर ले निकाल दे। माँ, ए काय कहत हस ते हा? कि मोर देवता से मोर सास ससुर माँ घर से निकाल दो माँ। ए नहीं हो सके माँ। काय कहे गंगा? मैं नहीं निकाले सकूँ माँ, मोर देवता सही मोर सास ससुर मन ला। गंगा, ओ दिन ला याद कर गंगा, जे दिन ते मोला गिड़गिड़ात रहे, राजा राजा कहिके, ओ दिन ला भूल गे आज। त ओ दिन ला भुला जाना ना माँ। अच्छा, ओ दिन ला मैं भुला जाऊं, ये कभी नहीं होय गंगा, ये कभी नहीं हो सके गंगा। आज ते तोर सास अउ तोर ससुर अउ तोर देवर ला घर से निकाल दे गंगा। नहीं माँ, कि मोर देवता सही मोर सास ससुर मन ला मैं कैसे घर निकाल दूँ माँ? देख गंगा, अगर घर से नहीं निकालबे, त ते मोर कसम खा रे, का होही गंगा? त ओला भुला जा ना माँ। अच्छा, मैं भुला जाऊं? मैं भुलाऊं नहीं गंगा। अदी तोर सास अउ तोर ससुर अउ तोर देवर ला अगर घर ले नहीं निकालबे गंगा, त मैं कहीं खा के मर जाऊं गंगा। हे भगवान, ते मोला आज का दिन देखात हस कि मोर देवता सही मोर सास ससुर मन ला मैं घर से निकाल दो। अरे निकालो तो निकालो कैसे? अरे नहीं निकालो तो के ले मोर माँ जहर खा के मर जात हे। अउ निकाल दो के ले गाँव के मन मोर पर थूकही। करो तो करो का? अरे भले मोर जनम करे मोर माँ ला तो नहीं देखे, फिर मोला छोटे से बड़े करिस, एकर बात ला पालन नहीं करो के मोला बहुत बड़ के पाप लग जाही। आग लगे जल जाए दुनिया। अब तो निकालेच लागे। कुछ भी नहीं रह जाए। हो के जुदा इस ऐसे दिल में तड़प तड़प मर जाए। गंगा। हाँ बाबूजी। बिहाने के चाय वाय बाँचे होही तो देते बेटी। नहीं बाँचे हे बाबूजी। चाय नहीं बाँचे हे? हाँ, चांटी आगे रहिस ओमे। तब बना नहीं देते वो? मोर तबीयत खराब हे, तेकर सेती नहीं बनाए। तोर तबीयत खराब हे? हाँ। ए अनिता! काय वो, काय, काय, काय? ते ह खाली एकर घर ओकर घर जात रह, बहू के तबीयत ह खराब हे अउ ते एती ओती घूमत ह। बहू के तबीयत खराब हे? कतिक पर तबीयत खराब हे? गंगा? का हो गे वो? कैसे लागत बेटी तोला? तोला कोन सो पागल ह किहिस वो? तोर बाबूजी ह कहिस हे भाई। चल वो, मैं तो बने हावों। सुनत हस गंगा? का हो गे? थोकन चाय बना दे बेटी, वो चाय बर बड़े बेर किहे करत, थोकन महूं पी लेते। तोर जांगर ला का होहे? कतका दिन हो गे, जब ले आए हो तब ले सब काम ला करत हो मीछा। सुनत हस गंगा? का हो गे? जब सारी बुता ला कर लेवत हस बेटी, त मोला का टेंशन हे? मोला खेती खार के टेंशन, घर के टेंशन, त ते सबे काम ला कर दे, त मैं का करहूं गंगा? अच्छा, मोर सन ये जबान लड़ात हस ते ह? गंगा। का हो गे? चाय नहीं बनाय सकस ना, तो चाय शक्कर ला दे, मैं बना देथंव चाय कनक। मैं कहीच ला नहीं देंव, कुछुच नहीं देंव तुमला। अउ तुमला ना सोच बा, एक घर में रहना त रहा, नहीं तो नहीं निकलो। कैसे गोठियाथस गंगा, का हो? मैं कैसे गोठियात हों? बने गोठियात मैं। ए गंगा। का हो गे? तोला का हो गे बेटी? का? मोला कहीं नहीं होय, तुमन ह निकलो ना। चलो धक्का मार के चलो, चलो। मोर घर में कभी सा नि ध प म ग रे सा, नि ध रे ग म। ए अनिता, देख, अभी ना लगथे अभी समय ह ठीक नहीं हे वो, तेकर ले चल तोर मइके डहा ले घूम के आबो। चल जाबो, चल। ए बुढ़िया, एक ठन अउ चीज नहीं भुलात हस? का हो गे बेटी, कैसे कथस हो? अरे गहना माला कोन निकाली? नहीं, कैसे गोठियाथस बेटी? मइके डहर जाहूं त गहना माला उतारहूं, त कोन ह कैसे कही मोर मइके के मन ह? कहीं कहाँ हे? तोला का हे? तो सब गहना निकालना हे, चल निकाल। निकाल, हाँ बेटी, या मैं निकालों? नहीं, मैं निकालत हूँ। चल निकाल। अब तोला अलग से समझाए लागही का? जतका कपड़ा उपड़ा पहनेस ना, वो सिर्फ मोर राजा के हरे। चल निकाल तहूँ ह। धर, ये हरे तोर असली औकात। सुबह शाम चरणों में दीप हम जलाए, देखे जहां भी देखे तुझको ही पाए। इन लबों पे तेरा, बस तेरा नाम है। इन लबों पे तेरा, बस तेरा नाम है। प्यार दिल से कभी भी न हो कम, ये है तेरा करम। कभी खुशी कभी गम, जुदा होंगे हम, कभी खुशी कभी गम। साड़ी कोन निकालही? चल। चल, निकालना तो पड़ही, निकालबे नहीं, चल। यही चला, यही चला ले रिहिस मोर राजा हा। अउ तहूँ नहीं भुलात हस। ए मला, चल निकाल। ए तोर ददा घर के लाने हस, चल निकाल। निकाल। सुख बर मैं बिहाव करेंव गा, अपनेच मुड़ मा घाव करेंव गा। घानी कस बइला फंदा गेंव विधाता, चारों मुड़ा ले धंधा गेंव। गंगा। का होगे? हाँ, ले निकाल रे बेटी, अब ले हमला जान दे। त निकलो ना ता, एकरा काय खड़े खड़े मोर मुंह काय देखत हो? चलो निकलो। हाँ बेटी, मैं निकालत हूँ। अउ एक मिनट, एक ठन अउ चीज नहीं भुलात हस? का चीज भुलात हूँ गंगा, ऐसे का चीज है? नहीं जानत हस? हाँ। अउ पहिने हस ना मंगलसूत्र, निकाल दे। चाहे मोर जान ले ले तैं गंगा, ये मंगलसूत्र मैं तोर बाबू नहीं दे सकता। अच्छा, नहीं निकालस ना? हाँ। चल, तैं घर चल, चल। अउ ये ता तुंहर मन के ना, तुंहर मन के चेहरा भी मत देखव ये रहा। अगर मैं तुमन ला देख डारे हूँ, तो मोर से बुरा कोई नहीं होय। मनखे के छइहां म मनखे मन लुकाए हे। सुख दुख के छइहां फेर मनखे मन समाए हे। भौजी, ए भौजी। आ या, तोरेच कमी रहिस हे। हैं? का होगे? भूख लागत हे, भात भात होइस ते, खेत खार सब बने बने हे ने। नहीं रांधे हूँ मैं हा। या, त माँ कहाँ हे? माँ ह रांधी बला। रांध डारे हूँ। रांध डारे हा? हाँ, खाबे? त रांध डारे त दे ना त। हाँ, ले त उती ल देखत रह। हाँ, साला बड़ अकन खेत खार घूमत घूमत घलक असकट लाग जाथे। देखत हस कि नहीं? लान। ये देखा। पापा। पापा, अरे। का हे बेटा? ये भौजी ल काय होगे पापा आज? का होहे तेला का जानो बेटा? पापा, मैं कहींच नहीं करे हूँ पापा। अउ कइसे मोला मारत पीटत हे गा? मैं काय गलती करे हूँ? काय गलती करे हस ते जान बेटा, हमन का भौजी? जानबो? का होगे? का होगे तोला भौजी? मोला कहीं नहीं होए। नहीं, ते कइसे इसने करत हस त? मोला मन लागिस त उसने करेंव। नहीं, ते मार देबे मन लागी त? हाँ। ये मन कइसे हो? ये कपड़ा वपड़ा मन कइसे कपड़ा भी नहीं पहिने ये मन हा? ओ मला तो मैं हा निकलवाए हूँ। ते निकलवाए हस? हाँ। निकलवाए हस त? ए मला घर ले निकाल दे हूँ मैं हा। बात समझ नहीं आय का? पापा, काय कथे गा ए हा गा? ओतका दिन ले हमर घर रहिस बेटा, अब ये हमर घर नहीं होय हेमलाल। अरे, ये घर में होत का हे, मोला कुछ बताओ। का होत हे तेला तो ते देखते हस हेमलाल। भौजी। का होगे? देख, ते करत हस ते ठीक नहीं होय। का ठीक नहीं होय? तहूँ ना सोच बाय रहना तरा, नहीं तो तहूँ निकाल तोर दाई ददा। चल, चल, चल। पापा। का हे बेटा? देख ना, का करत हे भौजी ह पापा? तोर भौजी ह तोर नसीब में जिसने रिहिस उसने करत हे हेमलाल। देख हेमलाल, ए भगवान ह सब ल जनम दे हे बेटा, सब बर खाना खर्चा लिखे हे कथे रे। तेकर ले बेटा, जा तेहा कोई दहा घूम के जीबे खाबे, हमन ल कोई दहा जान दे बेटा। पापा, ए पापा, अरे, घर से मोला निकाल दिस, कम से कम तुमन तो अपन संग में रखो गा। देख हेमलाल, ओतका दिन ले रे, ओतका दिन ले मोर जांगर चलत रिहिस बेटा। कोई दहा ले घूम के कमा के तोर पेट ल भर दों रे। मैं ह तो भूख रहूं, मैं ह भूख रहूं, तोला मैं भूख नी राखे सकों हेमलाल। बेटा बेटी कहा तो जाते कोई दहा। पापा, ठीक हे, मैं जाहूं पापा, जाहूं मैं। फेर ते मोला अतकीच बता दे पापा, बड़े भैया ला तो ते घर के सब जिम्मेदारी ल दे हस, हमर पुरखा के घर कुरिया धन दौलत सब ल दे हस। अरे ते मोर बर का राखे हस, का राखे हस? ए हेमलाल, ते मोला ये बात ल मत बोल बेटा। तोला, तोर बर अगर भगवान जनम दे हे, तोर बर लिखाय होही। एला धर, एला धर, अउ कोई जगह भीख मांग। वाह, वाह पापा, वाह। बने राखे हस मोर बर। पापा, अरे, अरे, मैं तो सुने हों कि माता पिता जनम ल देथे, करम ल नइ दे। अरे, आज तो ते मोर करम ल घलोक लिख देस पापा। त सुन, मैं भीख मांगहूं। अरे, मोला भीख मांगे में कोई शरम नइ हे। फेर सुन, मैं भीख मांगहूं त मैं मोरेच बर नइ मांगों। भीख मांगना होही त मैं तोरो मन बर मांगहूं, पापा। चल। अरे, तुमन कहाँ भटकहू? चल, भीखेच मांगना हे ना, त फेर चल। आज ते अपन बेटा ला एक जिम्मेदारी दे हस, पापा। तुंहर कसम खा के कहत हों, ये काम ला मैं अपन मन से निभाहूं, मन से। चलो। मनखे के छइहां म परी परी बांटा जी। कोनो ल फूल मिले अउ कोनो ल कांटा जी। भगवान करे दुनिया मा झन होवय अइसन कोनो। भगवान कोनो दुनिया मा झन होवय अइसने कोनो ला। भगवान करे दुनिया मा झन होवय अइसने कोनो ला। भगवान करे दुनिया मा झन होवय अइसने कोनो ला। का करंव मैं, का करंव न होवय इसने कोनो ना। का करनी का करम करे हंव, ये दिन ला मैं हर देखे हंव। का करनी का करम करे हंव, ये दिन ला मैं हर देखे हंव। कइसे करंव मैं? कइसे करंव मैं? कइसे करंव मैं? भगवान करे दुनिया मा, झन होवय अइसने कोनो। भगवान करे दुनिया मा, झन होवय इसने कोनो ला। भगवान करे दुनिया मा, झन होवय इसने कोनो ला। भगवान करे दुनिया मा, झन होवय इसने कोनो ला। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।